हेलो। का जान सुत गइल बाड़ू का? जे मोहब्बत के आग में जरत होगी ओकरा भला नींद कैसे आई और चैन कैसे आई? तू का करता रहा? तोहरा के याद पता ना कौन मंत्र मार दिल बाड़ू। तोहरा बिना कुछ निके नहीं खेला। मंतर तक तू मार देले बाड़ा। हमरा के पागल बना देले बाड़ा। पागलपन तो हम तहर छोड़ाई ब्याह के बाद। चलो ठीक बाफी रखत नहीं। लव यू। आई लव यू टू। अब बुझाता कि हमार पोता सही रास्ता पे आ जाए। बहुत सही जा रहल बिया हमार बिटिया।